असी पिया गाईंदा अचूं जहां केॾो मुबारकूं असी पिया गाईंदा अचूं जो सिज आसमान ते आ ज़मीन ते जगमगाईंदो ऐं चंड ॾही अची कदम ते सिर झुकाईंदो बिश्त जन्नतुनि जो ख्वाब नेठ रंग लाहींदो ॾिस आसमान खे ज़मीन ते लाहींदा अचूं जहां केॾो मुबारकूं असी पिया गाईंदा अचूं असी पिया गाईंदा अचूं। अॼु हिन सिंध जी टोपी अजरक सिंध जी सकाफ़त ऐं जीजल सिंध सां मोहबत जी हिन ईद ऐं मेले में शरीक मुंहिंजा समूरा भाइरो सियासी ऐं समाजी तंज़ीमनि जा दोस्तो आस पास जा महिमानो जीए सिंध जीए लतीफ़ जीए असांजी जीजल सिंध अमा। ही पंहिंजी जीजल सिंध मां आहे हिकिड़ी माउ आहे जेका 9 महीना पेट में असांखे सांडे जनम ॾिए थी पोइ पंहिंजी थंज प्यारे असांखे पेरनि भर खड़ो करे थी असांजो ॾेपाज करे थी असीं वॾा थियूं था पोइ वारा ॾियारा आहिनि के ओचिता मौत थियो वञनि को अॻे को पोइ के अण मुंदाइता मौत थियनि था ऐं उन माउ जे अॻियां उन जा नौजवान पुट ऐं धीअरूं वफ़ात करे वञनि उहा मां छा थी करे उहा रोयो पिटियो चवे थी त वञो वञी मुंहिंजे हिन नौजवान पुट हिन धीअ खे दफ़न करे अचो पंहिंजी छातीअ में नथी समाए सघे उनखे दफ़न कराए सघे थी छॾे थी पर हीअ जीजल मां आहे जंहिंजा उपायल अन्न असीं खाऊं था जंहिंजी छातीअ जी थंज पाणीअ जी सूरत में पियूं था जंहिंते वॾा थियूं था जंहिंजे करे नौकरियूं मिलनि थियूं जंहिंजे करे असांजा कारोबार थियनि था जंहिंजे करे असीं सेठ ऐं ज़मीनदार बणिजूं था उस्ताद बणिजूं था ऐं क्लर्क बणिजूं था उनजे अॻियां असीं मरियो वञूं पर पोइ हीअ जीजल मां छा थी करे चेती मुंहिंजी छातीअ में क़बरूं ठाहे हिननि धीअनि ऐं पुटनि खे मुंहिंजे अंदरि समाए छॾियो असांजी धप असांजी बदबू असांजा लाश हीअ मां थी समाए पंहिंजी ऐं हज़ारे सालनि ताईं असांजे नस्लनि जा लाश हिन ज़मीन जे अंदरि दफ़न थियल आहिनि उन सां ही मोहबत जो ॾियारो आहे पर नफ़रत खां सवाइ मोहबत कहिड़ी जीअं आपदा वारे सवेलो गीत में हो त ऐं जीजल सिंध जेके तुंहिंजा दुश्मन आहिनि तुंहिंजा कंद कपिया दुश्मन जो कंद न कपबो जीजल मां खे खाईंदड़ नांग उन नांग जी सुठी न मरोटबी त पोइ मोहबत कहिड़ी लतीफ़ साईं बि ईदुनि लाइ छा चयो आहे ख़ुशियुनि जूं ईदूं मेड़नि जूं ईदूं तिन लाइ लतीफ़ साईं चए थो अलाह खर जियनि जेके क़ौम जा दुश्मन आहिनि जेके धरतीअ जा दुश्मन आहिनि तिन खे लतीफ़ चए थो खर आहिनि अलाह खर जियनि मदियूं जिनी जे मन में असां पिरनि जूं उमेदूं पसंदि कयां पोइ मरण सड़ी न तंहिं करे मोहबत इहा करणी आहे त हर सिंध दुश्मन सां नफ़रत करणी आहे उनजो इज़हार करणो आहे ॻाल्हियूं सम्झणियूं आहिनि अॼु जॾहिं चौबोल आहे हर जॻह ते ॻाल्हि आहे सिंध जे सकाफ़त जी अॼु सभु गॾु पिया हलनि पर असुल टाइम उहो हो जॾहिं असां टोपी पाए या अजरक पाए असांजे शहर जे कंहिं भाउ वटि ईंदा हुआसीं महिमान थी त पाण में ॿियो वरी उनजो ॿियो सिंधी दोस्त छा कंदो हे ॼट किथां आयो आहे सिंधी टोपी ॼट सिंध जी अजरक ॼट सिंध जा कपिड़ा ॼट उन्हनि खे असां उछलाए छॾियो हो पर सिंधी माण्हुनि जी मोहबत हुई पंहिंजी सकाफ़त सां उन थर जे ॿिज वांगुरु जो बरसाति नथियूं पवनि सुंज लॻी पई आहे 15 सालनि खां पोइ थर में बरसाति पवे थी त गाह पइजी वञनि था उन ॿिज मां उहो ॿिज असांजी दिलनि में हो ऐं हिन वॾो इनकलाब आंदो आहे इनकलाब रुगो तराड़ियुनि सां नथा अचनि वॾा सकाफ़ती इनकलाब बि अचनि था ज़ात जो नालो कोन थो खणा कंहिं जॻह ते आऊं मां पीरल असांजो 5 साल मक़ादो हो उते दोस्तनि खां पुछियोसीं त 5 सालनि जे अंदरि 6 महीना ऐं साल जी न्याणीअ खे असां कोन ॾिठो त कंहिं भाउ या पीउ खणी कुल्हे ते घुमायो हुजे मुंहिंजे लाइ छा आहे चीत चिपी ॻाल्हि न कर मुंहिंजो छो की साल जी न्याणीअ खे खणी कुल्हे ते घुमाइबो इहा बि बेग़ैरती आहे सिंध में इहो ऐं अॼु ॾिसूं था मैसूम ॿार असांजे कुलनि ते मैसूम न्याणियूं ते वेठियूं आहिनि नंढड़ियूं कलड़ियूं असांजे अॻियां जीअं जा गीत वेठियूं ॻाइनि हे इनकलाब न आहे त ॿियो छा आहे चैनलनि ते ॾिसूं था उहे इलाइक़ा जिते कारोबारी जो राकास आहे
जिते तैलीम थींदी न आहे उते स्कूलनि में टैबलोस पिया ॾिसूं, जिते असांजूं मैसूर न्याणियूं मैसूर ॿारड़ा से टैबलोस वेठा कनि, तकरीरूं वेठा कनि, से ॻाल्हाइनि पिया, से ॻाइनि पिया। कंदकोट जे अंदरि जैकबाबाद जे अंदरि उतर जे उन इलाइक़नि में जिते कारोकारी जो राखास ऐं बिरादरी जी लड़ाई आहे, इहो इनकलाब आहे। कल्ह तव्हां अख़बार में ॾिठो, पाण हर ईद ते ॾिसणु आहे दुश्मनियूं माण्हू ईद ते मल्हाईंदा आहिनि, ईद जी राति जो 10 कत्ल थींदा आहिनि। कल्ह के अख़बार में ॾिसो, टियों ॾींहुं पंहिंजी 21 तारीख़ ते बि ईद हुई, अॼु ईद आहे, हिकिड़ी पंहिंजी सकाफ़त जी ईद टियों ॾींहुं बि थी हुई, जुमे वारे ॾींहुं। कल्ह की अख़बार में ॾिसो, उतर जे अंदरि क़बाइली लड़ाई न थी आहे, 10 लाश न किरिया आहिनि। सिंध जे माण्हुनि जी इहा टोपी अजरक सां मोहबत जी ईद आहे, जंहिंमें उन्हनि खून रेज़ी न कई आहे, तंहिं लाइ उन्हनि खे बि शाबाश। गॾो गॾु पाण ही बि वचन करियूं, ये शालती चयो त अलाह खर जीअनि, उन्हनि खरनि सां मुक़ाबिलो करिणो आहे। टियों ॾींहुं हिकिड़े चैनल ते वेठे ॾिठोसीं, उन चैनल जो महिमान ख़ासि उहो माण्हू जंहिं सिंध कराची विराए ॾेई छॾिजे, सिंध में ॿिटो निज़ाम क़ाइमु थियो, तंहिंजी जंहिं माण्हू रूलिंग कई, जंहिं जी जल सिंध खे ॾंग आयो, उहो हिन असांजी सकाफ़त ईद जो चीफ गेस्ट थो वेठे। उन्हनि माण्हुनि ते लानत पवणु घुरिजे जेके सिंध विकिणनि ऐं टोपी पाए ऐं अजरक पाए असां सां गॾु असांजा चीफ गेस्ट आहिनि, उन्हनि ते लानत। तंहिं करे अहिड़ियूं ईदूं थियनि, पर मोहबत सिंध जूं नई रवायत पवणु घुरिजे। लड़ाई कोन्हे, झेड़ो कोन्हे, कुहाड़ी नथा खणूं, बंदूक नथा खणूं, पर हर जाइ ते मोहबत सिंध जी ईद थिए, मुज़ाहिरा थियनि, पर बिरादरनि जा थियनि। अख़बार में अचे ख़ासि केली बिरादरी जी मोहबत सिंध बुख हड़ताल, अख़बार में अचे चांडिया बिरादरी जी मोहबत सिंध रैली, अख़बार में अचे त औरतुनि काज कयो आहे मोहबत सिंध प्रोग्राम, जिते औरतूं गीत ॻाईंदियूं, हर जॻह तां मोहबत सिंध, मोहबत सिंध, मोहबत सिंध थी वञे। इन क़िस्म जी पाण तारीख़ जोड़ियूं, तॾहिं पाण चवंदासीं त असीं पंहिंजी सकाफ़त सां सचा आहियूं, न त असीं वेठा अहिड़ा गीत ॻाईंदासीं, अहिड़ा रक़्स कंदासीं ऐं नांग असां सां गॾु हूंदा। मूं ॾिठो टियों ॾींहुं कराचीअ जे प्रोग्राम में, तव्हां गौर करियो, जिन 60 साल सिंध जो अन्न खाधो आहे, सिंध जो पाणी पीतो आहे, पोइ टोपियूं पायो ऐं अजरक पायो। कराचीअ जे सकाफ़ती प्रोग्राम में उन्हनि माण्हुनि तकरीरूं वेठे कयूं, अहिड़ी ईद असांखे न खपे, न खपे, न खपे। दोस्त सही ॻाल्हि कई, असांखे अहिड़ी ईद खपे जिन असांजो अन्न खाधो आहे, असांजो पाणी पीतो आहे, असांजी धरतीअ जो से बि ईदूं मल्हाइनि, से बि मोहबत सिंध रैली कनि, तॾहिं असीं चवंदासीं त असांजी तहरीक मोहबत जी अॻियां वधी आहे। जो सुभाणे मोहबत सिंध रैलियूं ऐं बुख हड़तालूं ऐं ईदूं कनि गुजर बिरादर, सुभाणे मोहबत सिंध रैलियूं कनि आरई बिरादर, सुभाणे मोहबत सिंध रैलियूं कनि यूसुफ़ पठान, पाण वारा खानज़ादा दोस्त, शेख दोस्त, सिंध में ॻाल्हाईंदड़ समूरियूं ॿोलियूं, उर्दू, पश्तो, बंगाली, पठान, सभु ॿोलियूं ॻाल्हाईंदड़, पंजाबी ॻाल्हाईंदड़ गॾिजी ईदूं कनि, पर उहे सभु चवनि त अॼु खां पोइ सिंध जे ख़िलाफ़ जेको बि गदार आहे, आबदा जे गीत वांगुरु उनजी असीं सीटी वॾींदासीं, तॾहिं चवंदासीं त असांजी ईद हराम आहे, न त असांजी ईद हलाल न आहे, हराम आहे, हराम आहे, हराम आहे।